आप ला भी बहुत बहुत बधाई। फिल्म के बारे में बताओ दर्शक मन ला, का कुछ खास होने वाला है, और जैसे कि टाइटल से हमन देखत हन, एक अलग ही कहानी होने वाला है ये फिल्म, का कुछ है बताओ। सबसे पहले तो जैसे हमन बतात हन कि यह सत्य घटना पर आधारित एक मूवी है, जेकर आसपास पूरा कमर्शियल तौर पर वो पिरोए गए हैं। बलरामपुर चरचरी की एक कहानी है, जहाँ पर हर पानी लाल निकलथे। आज भी वहाँ पर मान्यता है, जो 100 साल पहले के एक दंत कथा जैसे है, वह चलत आथे। तो ओकर पीछे का का साइंस है और का मिथ है, एकर इर्द गिर्द पूरे स्टोरी पिरोए गए हैं, तो यह दंतेला है। हाँ, ये फिल्म कब से चालू होने वाला है शूटिंग? 5-6 दिन के बाद, 20 तारीख के आसपास ले हमन फ्लोर में चले जाबो। सर, एकर बारे में हम सुने कि वर्कशॉप वैसे भी छत्तीसगढ़ी में बहुत कम ही रहिथे। हाँ। और वर्कशॉप के माध्यम से कलाकार ला थोड़ा सा ट्रेन करे के कोशिश करत। यहाँ पर पहले से बहुत अच्छे अच्छे शानदार टैलेंटेड एक्टर है, लेकिन कोई कैरेक्टर थोड़ा अलग अलग टाइप के कैरेक्टर है वहाँ, तो ओकर सेती थोड़कन वर्कशॉप टाइप वाला ले लेन, काबर कि एक्टर तो बहुत अच्छा है, कैरेक्टर मोर विषय में का है वो बताए बर थोड़कन वर्कशॉप लगिस है। अनिल भाई के खासकर बहुत सारे वर्कशॉप लगिस, काबर कि ये मूवी में सात-आठ कैरेक्टर में दिखही अभी अनिल भाई, तो एकर थोड़ा खास प्रिपरेशन चलत है अभी। ये फिल्म में गीत संगीत के बारे में बता दो सर, कि कतेकन गीत? गुलदस्ता है, बहुत चार-पांच गाने हैं एमा, और समावेश है, अलग-अलग गाने के समावेश है, जेमा यहाँ के सुप्रसिद्ध जतेक सिंगर है, सुनील सोनी सर, अलका चंद्राकर दीदी, ऋषभ भाई, रवि भाई, एकर अलावा जो बाहर के सर हमन उदित नारायण जी भी हैं और ममता शर्मा जी भी यहाँ पर, तो सब अलग-अलग मिंजरा बोलना चाहिए और बहुत अच्छा गुलदस्ता बनाए के हमन कोशिश करे हैं। कलाकार मन भी यहीं से हैं? हाँ, 98% लगभग मान लेवा कि यहीं के कलाकार है। बाकी विशाल है, एवरग्रीन विशाल है, डॉक्टर राज दीवान है, गरहन गौटिन के बहुत अच्छा कैरेक्टर में वीणा सेंद्र है, राया डिंगोरिया है। राया जो है वो अभी कुंडली भाग्य एक सीरियल है, ओमा वह लीड रोल के तौर पर वह करथे, और बहुत सारे वेब सीरीज और मूवी ओकर आने वाला है। तो राया जो है वो मुंबई के कलाकार है, लेकिन बहुत खूबसूरती से वह छत्तीसगढ़ी ला अडेप्ट करे और यहाँ कैरेक्टर में घुस गए, तो उम्मीद है कि बहुत अच्छा कहानी के साथ साथ कैरेक्टर भी झलके मूवी में। आखिर शूटिंग कहाँ होने वाला है? शूटिंग बर हमन दो-तीन लोकेशन अभी म शूट करबो, जहाँ पर सबसे ज़्यादा खमतरी में हमन शूट करबो, ओकर बाद कोई चंक हमन के रायपुर में भी है और बलरामपुर चरचरी जहाँ गाँव है वहाँ पर भी हमन शूट प्लान करे हैं। सर, ये फिल्म की बात करिए अगर हीरोइन, तो हीरोइन हा छत्तीसगढ़ से नहीं है। जी। और दर्शक मन के कई ठन ऐसे क्वेश्चन आवत रहिथे कि हाँ, छत्तीसगढ़ में कमी है का, हाँ। हीरोइन नहीं लो, ऐसे करके नहीं है। अब मुंबई से हीरोइन लेके का कमी वाली कोई बात नहीं, सब मोर जत्तेक मूवी के हीरोइन मन है, सब मोर एकदम खास है और सब बहुत ज़्यादा टैलेंटेड है। लेकिन ए रोल बर मोला अलग चेहरा बर के तलाश रहिस हे, जेकर प्रिपरेशन और वर्कशॉप थोड़ा हमन गहन रखे हन। तो उम्मीद करथन एक नवा चेहरा के साथ एक नवा स्टार, एक नवा कलाकार छत्तीसगढ़ ला मिले। तो बाहर और छत्तीसगढ़ के ऐसे कोई अलग बात नहीं है, टैलेंट होना चाहिए और अच्छा मूवी बनना चाहिए, प्राथमिकता है। तो हमन तो कोशिश करथन कि सब झन कास्ट क्रू छत्तीसगढ़ के रहें, लेकिन टैलेंट आथे, एती ओती ले भी टैलेंट आथे, तो सब ला सीखे के मौका मिलथे। तो सब मिलजुल के एक अच्छा मूवी बनाए का प्रयास कर रहे हैं। बहुत बहुत शुभकामनाएं आप ला। धन्यवाद। अनिल भाई, हाल ही में आपकी फिल्म आए, ले शुरू होगे मया के कहानी, सुपर डुपर हिट चला, ओकर मतलब सबसे पहले आप ला बधाई हो। बहुत बहुत धन्यवाद। ये फिल्म से कैसे जुड़े आप मन, ये फिल्म में का कुछ भूमिका आपकी होने वाला है? सर से तो कुरुक्षेत्र के टाइम से जुड़े हों मैं। कुरुक्षेत्र की फिल्म आ रहिस तो मोर पहली फिल्म रहिस, तो सर पहले ही यूट्यूब में वीडियोस वगैरह देखे, तो वहीं से कॉल करके फिर बुलाए रहिस कुरुक्षेत्र बर। ओकर बाद कुरुक्षेत्र के बाद सर के भी प्लान रहिस कि मूवी बनाना है ऐसा करके, तो ओमा पहले से बोलत रहिस कि कुछ कैरेक्टर है। तो ये मूवी में बहुत अतरंगी कैरेक्टर देखे बर मिली, जो मोर ख्याल से कोनो मूवी में नहीं होए अभी तक। बहुत ज़्यादा, जब जब वो कैरेक्टर आही तो आप मन बहुत ज़्यादा हंसू, ऐसे मैं उम्मीद करता हूँ। ऐसे मैं अपन आप ला भी वो तैयार करत हूँ कि वैसे परफॉर्म कर पाऊँ थिएटर में। ओकर बर प्रिपरेशन भी चलत है। तो सात-आठ फनी कैरेक्टर है, बहुत सारे अतरंगी टाइप के आदमी हों वो मूवी में। तो बस जनता के, हाँ, अलग-अलग आठ कैरेक्टर जो मैं यूट्यूब में भी करता हूँ। तो मोला लगिस पहले कि यूट्यूब वाला कैरेक्टर करना है का, तो फिर बोलिस नहीं, सात अलग कैरेक्टर करना है। तो वर्कशॉप भी चले ओकर और बहुत अच्छा कैरेक्टर लगिस मोला। और बस बाकी सर के साथ तो काम करना ही है, ओकरे कारण अभी साथ में जुड़े भी हन कुरुक्षेत्र के टाइम से। ठीक है सर, बहुत बहुत आप ला बधाई हो। और बहुत बहुत अभी आप यूट्यूब में नहीं दिखत हो, ओकर कारण यही है कि आपकी फिल्म ज़्यादा आप ला मिलत है सर। हाँ, अब आप सबके मया दुलार इतना ज़्यादा मिलत है कि लगातार फिल्म में फिल्म ऑफर होवत है और इतना अच्छा अच्छा कैरेक्टर मिलत है कि मैं मना भी नहीं कर पावत हूँ और समय भी नहीं बाँच पावत है। तो कोशिश करहूँ ये मूवी के बाद थोड़ा सा ब्रेक लेके आगे कुछ वीडियो डालों यूट्यूब में। हाँ, बहुत मैसेज आत रहिथे सब जगह ले कि फूफू कब आही। तो वही ओकर, जैसे ही ये मूवी अगर थोड़ा से ब्रेक होही, ओकर बाद फिर अपन वीडियो जरूर लाहूँ। ठीक है, बहुत बहुत धन्यवाद अनिल भाई, और बहुत बहुत शुभकामनाएं आपको। बहुत बहुत धन्यवाद।